प्यारे भाइयो, आपणे समाजेरे माई जर बदल जर करेर जर विया, तो गरज शिक्षणेर छ रे। छ, छ, छ। कथा एक भजन छ। वा, वा। शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। शाळा शिकेती बापेरो नाम बणिया। मारी याडी री घोड़ी वाले माई वणिया। ए बापेरो छना बड़ा पड़िए रा। ए शाळा शिकेती बापेरो नाम बणिया। मारी याडी री घोड़ी वाले माई वणिया। ए भारतेमा छना बड़ा पड़िए। वा, वा। प्यारे भाइयो, हा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे। श्रीकांत। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे। वा, वा, वा। आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, गुरगुरल्याशिवाय राहणार। हुनी याडी। वा, वा। वसंतरावजी नायकेन शिक्षण दिनी। दिनी, दिनी। आणि हमार मोता याडी। हमारे साहेबेन जन्म। हमारे प्रभुजी चव्हाण साहेबेन शिक्षण दिनी रे। हा, हा। करता आज ये बापेरो नाम। हा। याडीर लोवडी। वा, वा। ये वाळेर माई वडरी छ। वडरी, वडरी। कर्नाटक राज्येरे माई। हा, हा। प्रभुजी चव्हाण साहेबेरो झंडा फडकरो, फडकरो। येन जर कारण जर भी अंगोश, हा। तो शिक्षण छ, शिक्षण छ। हा। हा, मारुतीजी चव्हाण साहेब, हमारे मामाश्री समुती सुद्धा हमारे बोबडे बोलीर उपरिया एक भजन बोले केताय उदर सम सुद्धा 201 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। वेगी लोक सेवा, याडी ज्वालामुखी जगदंबा देवीरे चरणेम अर्पण करू छु। वा, वा। आणि जातू जातू एक होळीरो मिनारो छ, एक होळीर ती कडवा बोलू छु आणि मार कार्यक्रम पूर्ण राखू छु। या जो एक बार गोरा झुरारा, झुरारा सेवालाल, या जो एक बार। इला, इला। या जो एक बार गोरा झुरारा, झुरारा सेवालाल, या जो एक बार। धन्यवाद महाराजेन।